शाह साहब सिंध में मंशियात तमाम घणी वधी वई आहे, इजलास बि थियो आहे, तव्हां बि वॾा वज़ीर रहिया आहियो, तव्हांजे ज़माने में एतिरी मंशियात हुई जेका हाणे सिंध में ॾिसो पिया इन तरीक़े सां हले पई? मां त नथो ॾिसां, पर दा आहे मंशियात जी। असांजे ज़माने में कम से कम मूंखे एतिरी दा कान मिली। सही। त पोइ मंशियात आहे ऐं उनजे करे जेके हेज़ार्ड्स मंशियात जे करे थियनि था, सही हेज़ार्ड्स उहे तमामु घणा आहिनि। सही। इन करे उहो तव्हां चयो आहे, पर वज़ीर साहब खे थोरो पॉइंट आउट कयो नी। हा पोइ मुकेश साहब आहे नी, सही। हा हा। हुनखे मां बि चवंदुमि। अच्छा, लाड़काणे जी सियासत अॼुकल्ह ॾाढी गरम लॻी पई आहे, कीअं था ॾिसो? मौज़म अब्बासी साहब जो ख़ानदान पीपल्स पार्टी सां गॾु रहियो आहे, वरी सवाल जवाब पिया हलनि मौज़म अब्बासी जा ऐं जमील सुमरे साहब जा, छा था सम्झो अॻु में अहिड़ी सियासत हुई? तव्हां एॾा सीनियर माण्हू आहियो, सियासत में ईअं थियो कॾहिं? साईं वक़्तु तो फिरे, हालात था फिरनि, उन मुताबिक़ हले पियो कमु। बाक़ी ॻाल्हि इहा आहे त उसूली तौर ते ज़बान सुठी इस्तेमालु। थैंक यू सर, थैंक यू।